ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र आज सिरा गे हे। केंद्र सरकार डहार ले 23 दिसंबर के देश के 45 ठन जगह मन म दूसरइया चरण के रोजगार मेला के आयोजन करे जाही। अउ नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म दू झिन जवान घायल हो गे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के आज समापन हो गे हे। विधानसभा म आज शून्यकाल के दौरान कांग्रेस विधायक मन डहार ले प्रदेश म बिगड़त कानून व्यवस्था ल लेके स्थगन प्रस्ताव लाए गिस, जेला उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा के वक्तव्य के बाद विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह अग्राह्य कर दिन। स्थगन प्रस्ताव के ग्राह्यता ऊपर चर्चा के दौरान सत्ता पक्ष अउ विपक्ष के नोकझोंक होइस। हल्ला गुल्ला के बीच विधानसभा अध्यक्ष ह सदन के कार्रवाई 5 मिनट बर स्थगित कर दिन। सदन के कार्रवाई दोबारा शुरू होए म कांग्रेस विधायक उमेश पटेल अउ दूसर कांग्रेस विधायक मन विधानसभा अध्यक्ष ले स्थगन प्रस्ताव ल ग्राह्य करे के मांग करत गर्भगृह म पहुंच के नाराबाजी करे लगिन। विधानसभा के नियम के अनुसार ये जम्मो विधायक खुदे निलंबित हो गिन। बाद म विधानसभा अध्यक्ष ह जम्मो कांग्रेस विधायक के निलंबन ल समाप्त कर दिन, लेकिन कांग्रेस विधायक मन विधानसभा परिसर स्थित महात्मा गांधी के मूर्ति करा धरना दिन अउ बाकी बांचे कार्रवाई म हिस्सा नइ लिन। भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह सदन म आज ध्यानाकर्षण प्रस्ताव के जरिया पाछू राज्य सरकार के दौरान दवा खरीदी म वित्तीय अनियमितता के मामला उठाइन। एमा स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह छत्तीसगढ़ मेडिकल सर्विसेज कारपोरेशन कोति ले करे गे दवा के खरीदी म वित्तीय अनियमितता के जांच आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ले जांच कराए के घोषणा करिन। प्रश्नकाल के दौरान कांग्रेस विधायक लखेश्वर बघेल ह आदिवासी क्षेत्र मन म आश्रम, छात्रावास अउ पोटो केबिन म लइका मन के मौत के मामला उठाइन। अपन लिखित जवाब म मंत्री रामविचार नेताम ह बताइन कि पाछू 12 महीना म अलग-अलग कारण के सेती 14 लइका मन के मौत होए हे। एमा श्री बघेल ह किहिन कि ए साल म 25 ले 30 लइका मन के मौत हो चुके हे। ओमन बताइन कि ओखर करा एखर पूरा सूची हरय। एमा मंत्री श्री नेताम ह जम्मो मामला मन के जांच कराए के घोषणा करिन अउ किहिन कि जउन भी दोषी पाए जाही, ओखर ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। विधानसभा म आज उप मुख्यमंत्री अउ पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री विजय शर्मा ह छत्तीसगढ़ पंचायत राज संशोधन अध्यादेश 2024 ल सदन के पटल म राखिन। उहें, भाजपा सदस्य अजय चंद्राकर ह प्रस्तुत अशासकीय संकल्प म प्रदेश म स्थापित पोहा उद्योग मन म मंडी शुल्क 2 रुपया प्रति सैकड़ा के जगह 1 प्रतिशत याने 1 रुपया लेके प्रस्ताव ल ग्राह्य करे गिस। छत्तीसगढ़ विधानसभा सत्र समापन मौका म अपन उद्बोधन म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह बताइन कि ए सत्र म विनियोग विधेयक समेत सात विधेयक के सूचना मिलिस अउ जम्मो विधेयक चर्चा के बाद पारित होगे। सत्र के दौरान करीबन 21 घंटा चर्चा होइस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के परीक्षा पे चर्चा के आठवां संस्करण ए बछर नई दिल्ली के भारत मंडपम म आयोजित करे जाही। ए कार्यक्रम विद्यार्थी, शिक्षक अउ पालक मन ल परीक्षा संबंधी तनाव कम करे अउ शिक्षा ल एक सकारात्मक अनुभव बनाए के उद्देश्य ले हर साल आयोजित करे जाथे। छत्तीसगढ़ म ए कार्यक्रम के आयोजन बर स्कूल शिक्षा सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी ह जम्मो जिला कलेक्टर मन ल निर्देश दिन हे। ए साल प्रदेश के सब्बो जिला मन म परीक्षा पे चर्चा म जादा ले जादा भागीदारी सुनिश्चित करे बर व्यापक प्रचार प्रसार के योजना तियार करे गे हे। जम्मो स्कूल मन ल निर्देश दे गे हे कि ए कार्यक्रम के जानकारी विद्यार्थी, शिक्षक अउ पालक मन तक पहुंचाए जाए। जम्मो स्कूल हैशटैग पीपीसी 2025 के उपयोग करके खुद के पोस्टर, क्रिएटिव वीडियो तियार करके साझा करय। चयनित क्रिएटिविटी ल माई जीओवी प्लेटफॉर्म म दिखाए जाही। परीक्षा पे चर्चा के तहत प्रतियोगिता के आयोजन शिक्षक, विद्यार्थी अउ पालक मन बर 14 दिसंबर ले आगू बछर के 14 जनवरी तक करे जात हे। प्रतियोगिता म बहुविकल्पीय प्रश्न माई जीओवी के प्लेटफॉर्म म पूछे जाही। जम्मो प्रतिभागी मन ल सर्टिफिकेट दे जाही अउ चयनित प्रतिभागी मन ल प्रधानमंत्री के संग गोठ बात करे के मौका मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रईपुर रेल मंडल के अंतर्गत आज नवा रईपुर म नवा गति शक्ति rail multi modal cargo terminal के शुभारंभ करे गिस। ए टर्मिनल के बने ले प्रदेश म उद्योग के निवेश ल बढ़ावा मिलही, संगे संग परिवहन बर माल जिनिस के रखरखाव आसान अउ सुरक्षित होही। केंद्र सरकार डहार ले 23 दिसंबर के देश के 45 ठन जगह मन म दूसरइया चरण के रोजगार मेला के आयोजन करे जाही। एमा केंद्र सरकार के आने-आने मंत्रालय अउ विभाग म चयनित युवा मन ल नियुक्ति पत्र दे जाही। रईपुर के आरंग स्थित केंद्रीय रिजर्व पुलिस बल के केंद्र म घलो रोजगार मेला के आयोजन करे जाही। एमा मुख्य अतिथि के रूप म केंद्रीय आवास अउ शहरी राज्य मंत्री तोखन साहू शामिल होही। ए दौरान केंद्र सरकार अउ दूसर विभाग के विभागाध्यक्ष कोति ले 400 ले जादा केंद्रीय सशस्त्र बल अउ दूसर विभाग म चयन होए अभ्यर्थी मन ल नियुक्ति पत्र बांटे जाही। राज्यपाल रमेन डेका ह आज रईपुर स्थित पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म राखे गे भौतिक विज्ञान के अंतर्राष्ट्रीय अकादमी के 31वां सम्मेलन म शामिल होइन। मौका म राज्यपाल ह पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के एनालिटिकल इंस्ट्रूमेंट लेबोरेटरी अउ नवप्रवर्तन प्रौद्योगिकी अउ उद्यमिता फाउंडेशन के उद्घाटन अउ शब्दकोश के विमोचन घलो करिन। राज्य सरकार ह दलहन, तिलहन अउ गहूं ऊपर मंडी शुल्क अउ कृषक कल्याण शुल्क म 13 मार्च 2024 ले 31 मार्च 2026 तक पूर्ण छूट प्रदान करे हे। छत्तीसगढ़ Chamber of Commerce and Industries ह ए महत्वपूर्ण निर्णय बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय के आभार जतइन हे। नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म दू झिन जवान घायल हो गे हे। मिले जानकारी के अनुसार, जिला के कोहकामेटा स्थित पुलिस कैंप कच्चापाल ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, के जवान मन के संयुक्त टीम सर्चिंग बर निकले रिहिस। आज बिहनिया ग्राम कच्चापाल ले 3 किलोमीटर दूर रद्दा म माओवादी मन डहार ले आईईडी ब्लास्ट करे गिस। ए घटना म डीआरजी के दू जवान आरक्षक जनक पटेल अउ आरक्षक घासीराम मांझी घायल हो गिन, जेमन ल प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल लाए गे हे। दूनों जवान मन के हालत खतरा ले बाहिर हे। राज्य सरकार ह प्रदेश भर के नगर निगम, नगर पालिका अउ नगर पंचायत मन म अनुकंपा नियुक्ति बर तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के कुल 353 नवा पद के स्वीकृति दे हे। एमा भृत्य के 275, सफाई कामगार के 21, कुली के 19, तृतीय श्रेणी के सात, चौकीदार अउ माली के पांच-पांच, वाहन चालक के एक अउ 20 ठिन दूसर पद शामिल हरय। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत केंद्रीय आयुष मंत्रालय डहार ले चलाए जात देशव्यापी देश का प्रकृति परीक्षण अभियान ऊपर आयुष काउंसिल छत्तीसगढ़ के रजिस्ट्रार डॉक्टर संजय शुक्ला ले लेके भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम काली 21 दिसंबर के आकाशवाणी केंद्र रायपुर ले बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र मन रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र आज सिरा गे हे। केंद्र सरकार डहार ले 23 दिसंबर के देश के 45 ठन जगह मन म दूसरइया चरण के रोजगार मेला के आयोजन करे जाही। अउ नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म दू झिन जवान घायल हो गे हें। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।